बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहिरीं ॻाल्हि इहा जो जेके इहे ॿार बि रुपया चओ था पिया, इहो अमन अमान लाइ कोन आहिनि, न ई ऑपरेशन लाइ हुया। इहे बंदरबाट करे खाइण लाइ हुया। सिंध हुकूमत हुजे, पुलिस हुजे, इहे पैसा खाइण लाइ हुया, करप्शन करण लाइ हुया। ॿी गुज़ारिश, जेके हुक्मरान पाण बदअमनी फैलाइण में मुलविस हुजनि, धाड़ेलनि जा सपोर्टर हुजनि, अगवाकारनि जा हामी हुजनि, उहो असां सां ॻाल्हियूं कहिड़े हिसाब सां करे सघनि था? छो त असांखे त उन्हनि जी ज़ाती ख़बर आहे। जेकॾहिं हू कूड़ ॻाल्हाए, जीअं ॿिनि माण्हुनि वटि ख़ातिरी कराई वेंदी आहे, जेकॾहिं हू हिते कूड़ ॻाल्हाईंदा त हिते हुनजो कूड़ न हलंदो। उहे सम्झनि था जो हिते सिधियूं ऐं खरियूं ॿुधणियूं पवंदियूं। जेके पाण मुलविस आहिनि उहे न लंघी ईंदा ऐं न उन्हनि जी का एतिरी जुर्रत ऐं मजाल थींदी जो असांजे साम्हूं अची लॉलीपॉप ॾियण जी कोशिशि करनि, असांखे बेवकूफ़ बणाइण जी कोशिशि करनि। पोइ उन्हनि हिते को गुंजाइश अथनि कोन, इन जे लाइ उहे अची सघनि कोन था। मुतालबो आख़िर तव्हांजो छा आहे? आख़िर एहतजाज जेको आहे 6 ॾींहं में दाख़िल थियो आहे ऐं शहरी सियासी समाजी माण्हू तव्हां सां गॾु आहिनि, हर आम मकतब फ़िक्र जो माण्हू तव्हां सां गॾु आहे। ऋतिक कुमार जी बाज़ियाबी कीअं मुमकिन आहे? अदा मुतालबो त असांजो ज़हन में, सलाह में मुतालबो त तमामु घणा हुया, पर दोस्तनि जे घटि साथ जे करे मां हिंदू पंचायत जो दोस्तनि, हिंदू नौजवान इतिहाद जे दोस्तनि, मीरपुर बातेलो, हिंदू नौजवान इतिहाद कश्मीर जे दोस्तनि, सियासी समाजी दोस्तनि, जसकम बे, जसकम बशीर खान कुरैशी, PTI समेत जेके बि SDP कादरी तहरीक, सभिनी जो मां थोराइतो आहियां। त सभिनी जो मां थोराइतो आहियां। असांजा असुल मुतालबा इहे हुया जो असां हिकिड़ो एहतिजाज शुरू कंदासीं, जंहिंमें लखे माण्हू असांजो साथ ॾींदा। और ऋतिक कुमार समेत जेके सवें मगवी आहिनि उन्हनि जी बाज़ियाबी कराईंदासीं, धाड़ेलनि जे ख़ात्मे लाइ ऑपरेशन कराईंदासीं। असांजो असुल मक़सदु हुयो जो पुलिस मां सियासी मुदाख़लत ख़तमु करण जे लाइ किरदारु अदा कंदासीं। जॾहिं असां लखे माण्हू हूंदासीं त सिंध गवर्नमेंट, पाकिस्तान गवर्नमेंट जेका असांजे मथां थापियल आहे, उन्हनि खे एतिरो त मजबूर कंदासीं जो कोशिशि करे पुलिस मां ऐं ॿियनि इदारनि मां सियासी मुदाख़लत ख़तमु कराईंदासीं। असुल असांजो मक़सदु इहो हुयो, पर घटि माण्हू हुअण जे करे असां ऋतिक कुमार, साहिबज़ादो भट्टी समेत जेके ॿिया मगवी आहिनि उन्हनि जी बाज़ियाबी जो मुतालबो कयूं था। जेसि ताईं उहे बाज़ियाब न थींदा, जेसि ताईं हू पंहिंजे अमड़नि ऐं वारसनि सां कोन मिलंदा, हीउ असांजो एहतिजाज जारी रहंदो। असांखे अञा सिर्फ़ु 6 ॾींहं थिया आहिनि। असांजो इरादो 6 महीननि ताईं, 6 सालनि ताईं ख़ुशी सां असां वेही सघूं था। इहो SP खे बि ख़बर आहे, ॿिए बि सिंध गवर्नमेंट जे हुक्मराननि खे बि ख़बर आहे जो हीअ जेके वेठा आहिनि, मूं सां गॾु अब्दुल मजीद जलबाणी आहे, अमार दायो आहे, सिकंदर समेजो आहे, अला ॾिनो समेजो आहे, फरज़ंद शाहाणी आहे, नोमान आहे, नदीम मलाणो आहे। खोड़ सारा अहिड़ा दोस्त आहिनि, मां जंहिंजा नाला नथो खणा, मां उन्हनि खां माज़रत कयां थो। उन्हनि खे ख़बर आहे इहे जेको फ़ैसिलो उन्हनि कयो आहे उन फ़ैसिले खे तोड़ निभाईंदा। इहो फ़ैसिलो उन टाइम तोड़ निभंदो जॾहिं तव्हां शहरी असांजो साथ ॾींदा हुए, जॾहिं तव्हां सियासी समाजी माण्हू साथ ॾींदा हुए, तव्हां ख़ासि करे नौजवान असांजो साथ ॾींदा हुए। जेकॾहिं को दोस्त वॾे उमिरि वारा असांजो साथ नथा ॾियनि त असां हिंदू नौजवान या मुस्लिम नौजवाननि खे गुज़ारिश कयूं था, ख़ुदारा ऋतिक कुमार जहिड़ा दोस्त, साहिबज़ादो भट्टी जहिड़ा दोस्त हिन महिल कहिड़े अज़ियतनि में गुज़रनि था, उन्हनि जे वालिदैन सां हिन महिल कहिड़ी हालत हूंदी। 2 महीना हिननि खे गुज़री विया आहिनि। मां सभिनी खे गुज़ारिश कयां थो, अचो असांजा भाउ ॿेली थियो, असां सां गॾु वेही रहो। सिर्फ़ु महिमान थी न अचो, सिर्फ़ु फॉर्मेलिटी करे न अचो। जेकॾहिं बहितरी चाहियो था घोटकी ज़िले में, सिंध में, फॉर्मेलिटी करे महिमान थी न अचो, असां सां गॾु वेहो। 6 ॾींहं आहे असां पंहिंजे घरनि ॾे न विया आहियूं। 6 ॾींहं आहे पंहिंजे बचड़नि खे फ़ोन ते असां ॻाल्हि न कई आहे। 6 ॾींहं आहे असां शहर कोन्हे ॾिठो। छाजे लाइ? तव्हांजे लाइ, सिर्फ़ु ऋतिक कुमार लाइ न, तव्हां सभिनी जे बचड़नि लाइ।
हिकिड़ो ॿियो पॉइंट आहे नसुल्ला गॾाई, जॾहिं इहे बदमनी जेकी आहे पहिरें चोट चढ़ी हुई कुझु वक़्तु अॻु में, त कश्मीर में धरणो लॻो देरा मोड़ में, उतां जा जेके कमेटी जा मेंबर हुआ उन्हनि क़ौम परस्तनि खे तलब कयो हुयो, उन्हनि खां मदद वरिती हुई, उन्हनि जे लाइ चयो न त तव्हांजी सिंध आहे जंहिं में साईं ज़ैन शाह हुयो ऐं पंहिंजो सनान कुरैशी हुयो, कादिर मंगसी हुयो ऐं गॾोगॾु जेको आहे रियाज़ चांडियो हुयो, उनखां पोइ जेको आहे अयाद लतीफ़ पलीजो हुयो। तव्हां अॼु इन लाइव जे ज़रिए छा उनखे घुर कंदा हुए त हू तव्हांजा हिते बांह बेली थियनि, ऐं जेकी बदमनी आहे उहो सिर्फ़ु घोटकी जो मसइलो न आहे, पूरी सिंध जो मसइलो आहे। ऐं नंढा वॾा थोरे मासूम ॿारनि खां वठी करे नियाणियूं बि महफ़ूज़ न आहिनि। हिते फुर जूं वारदातूं थियनि पियूं, हिते जेको आहे माण्हुनि खे ईअं खंभियो वञे पियो ॼणा को जीअं अॻे फाटक तूं जेको आहे कुझु चोर जेके आहिनि मुर्गी लाहे वेंदा, अॼुकल्ह माण्हुनि खे ईअं कणिक वरिती करे लाथी वञनि था पिया। अदा वोट ॾियण लाइ वॾेरा आहिनि, ॾुखे वक़्त लाइ क़ौम परस्त आहिनि, सियासी समाजी आहिनि, पर असांजा क़ौम परस्त असांजा सियासी समाजी पंहिंजे हिंदू भाइरनि, पंहिंजे सिंधी भाइरनि, सिंध जे माण्हुनि जी मालिकी करण लाइ वरी बि तयारु आहिनि। मूं उन्हनि खे गुज़ारिश बि कई आहे, पर मोहम्मद कासिम इहो मुमकिन उन वक़्तु आहे जॾहिं हिंदू नौजवान, हिंदू कम्यूनिटी, पसगिरदाई जा मुसलमान, घोटकी ज़िले जा नौजवान जॾहिं हज़ारे तादाद में जॾहिं हिते गॾु थींदा आहिनि, इहे सभु दोस्त अज़ ख़ुदि शामिल थियण लाइ तयारु हूंदा, हर माण्हू शामिल थियण लाइ तयारु हूंदो। गुज़ारिश कयां थो, अयाद लतीफ़ पलीजो साहब हुजे, डॉक्टर कादर मंगसी हुजे, रियाज़ चांडियो साहब हुजे, ज़ैन साहब हुजे, आरीसर ग्रुप हुजे, जसकम आरीसर हुजे, खोड़ सारियूं तंज़ीमूं, सिंध सुजागी फोरम हुजे, इनाम अब्बासी हुजे सिंध सभा जो, सभिनी खे मां गुज़ारिश कयां थो अचो असांजा बांह बेली थियो। मां हमेशह तव्हांजे बांह बेली थियो आहियां, असां सभु हमेशह तव्हांजे रैलियुनि में शरीक थिया आहियूं, तव्हांजे लांग मार्चनि में असां तव्हां ते थोरो न कयो आहे, असां पंहिंजी सिंध लाइ कयो आहे, सिंध जी बका लाइ कयो आहे, मां तव्हां ते को बि थोरो न कयो आहे। असां सभिनी दोस्तनि तव्हां ते धरणनि में सभु शरीक थींदा रहिया आहियूं, पर तव्हांखे गुज़ारिश कयूं था जो पंहिंजे सिंध जी मालिकी कयो, पंहिंजे रितिक कुमार जी मालिकी कयो, पंहिंजे साहिबज़ादे भट्टी जी मालिकी कयो, पंहिंजे ज़फ़र लाखे जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ असांजो साथ ॾियो, पंहिंजो राफ़े समेत जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ, उन्हनि जे ख़ात्मे लाइ असांजो साथ ॾियो। मां शहर वासियुनि खे, घोटकी ज़िले जे वासियुनि खे चवां थो, पहिरियों तव्हां अचो असां सां गॾु वेहो, असांजा मुंहिंजा क़ौम परस्त, सिंध परस्त दोस्त, सिंध सां मोहबत कंदड़ अॻवान कॾहिं बि घर न वेंदा, तव्हां सां गॾु हिते अची वेंदा। महिरबानी।